राम राम बेबे, सारी छोटी बड्डी भाणां नै, काकी ताइयां नै, बहू बेटियां नै, बेटा पोतां नै, अर जे जे म्हारे यूट्यूब पर देखणियां नै, सब नै म्हारी हाथ जोड़ की राम राम। अर भाई, सामण लाग रह्यो सै, कोई कावड़ ल्यावण जा सै, कोई भाई हरिद्वार नहाण जा सै। हाँ। तो एक शिव पार्वती की बात सुनाऊंगी। ये मेरी भाण ये सोमवार का व्रत करें सै तो जीजी, व्रत करें तो कहाणी सुण्या करो, हुकारा भरया करो। हाँ, हैं, कोई ना व्रत करे तो कहाणी सुण की तो अपणा हुकारा तो भर ले। जीजी, एक घर में दो द्योर जेठाणी थी। तो बड्डी जेठाणी ताईं तो सौंप राख्यो सारो चौधर आळो काम जी, दूध घी को और करणू धरणू। अर वा छोटी थी, ऊं ताईं जीजी गोबर कूड़ो और पाणी, डांगर ढोर को करणू। तो फिर वा छोटी थी ना, ऊंके पेट में थो बाळक। अर जीजी वा सोमवार का व्रत करया करती। तो सामण में चार भी आ जा सै जीजी, हाँ, पांच भी आ जा सै, वा सुण्या करती रोज कहाणी। हाँ। तड़कै नहा धो की अर अपणी जीजी जल को लोटो लेके, दाणा लेके अर कहाणी सुण के पाछै काम करया करती। तो अपणी जेठाणी नै बोली, जीजी तू, मैं कहाणी कहूंगी, तू मेरा हुंकारा भर ले। न्यू बोली, ए, मन्नै टेम कोनी, तू तो ठाली सै। हैं? मेरे तो कोई सीत आळी आवैगी, कोई दूध आळी आवैगी, कितै मन्नै दूध गलावणू, कितै घी काढणू, जीजी मेरे बस की बात कोनी। जीजी वा पड़ोसण धोरै गई, बोली, आए जीजी, मैं कहाणी सुण्या करूँ अर तू मेरा हुंकारा भर ले तो मैं कहाणी कह ल्यूँ। न्यू बोली, ए, म्हारै के काम कोनी, तेरै घर नै ठाली रही, उन धोरै सुण ले। बोली, वा तो नाटगी। तो न्यू बोली, म्हारै घर नै काम सै, मैं कोनी सुणूं। जीजी उन सोची, बोली, मत सुणो भाई, मेरा पेट आळो बाळक सै, यो हुंकारा भर लेगो। वो सुण लेगा। हाँ। तो वा तो जीजी अपणा नहा धो के, जल को लोटो लेके, दाणा हाथ में लेके, कहाणी कहवै अर पेट में बाळक हुंकारा भरै। न्यू करती करती जीजी 9 महीना पाछै उसकै छोरी होगी। छोरी वा इसी भागवान होई, अक इसी गुणवंती होई, अक जीजी वा छोरी होई नै, तो एक बार तो होवैगो जी बाळक रोवैगो। हाँ। वो दाई नै पूछ पाछ के नै जी ढाकी सुआ दी। ढाकी सुआ के फिर वा दाई नै उसको मुंह उघाड़्यो तो उसका माथा में सोना की टिक्की। सोना की टिक्की, तो दाई नै लालच आ गयो। हाँ। वा टिक्की तार के तो पल्लै बांध ली। हाँ। Our new बोली, यो माँ पर भार सै, इस छोरी नै कोई नहीं देखेगो। इसनै मैं तो नुहाऊंगी अर मैं देखूंगी। अर मैं या का पोतड़ा धो के जाऊंगी अर मैं ऊपर को दूध प्याऊंगी। जब माँ दूध प्या देगी ना इसनै, तो के तो या छोरी मर जाएगी, के माँ मरेगी। जीजी, दो तीन चार दिन हो गया, दाई तो आवै अर टिक्की नै तार ले जा, नुहा जा, पोतड़ा धो जा। हाँ। एक दिन वो दाई कै आ गयो कोई मेहमान, अर तो वा आण ना पाई, वार होगी। उन सोची, अक या पेट में 9 महीना राखी, अर या तो शिव जी पार्वती की भगतणी, हुंकारा भरै। अर भाई, मरूंगी तो मर जाऊंगी, या पेट में थी जब मैं ना मरी, तो मन्नै जन्म दियो सै, मैं तो मेरी छोरी नै देखूंगी। अर भाई, छाती में दूध उतर आयो, बोली, मेरै बुखार चढ़ै, अर मैं तो दूध भी प्याऊंगी अर अपणी बेटी नै देखूंगी। उन्नै जीजी वा उघाड़ की देखी तो उसका माथा में सोना की टिक्की। उन्नै जीजी वा टिक्की तार ली अर वा छोरी नुहा धुआ दी, जीजी पोतड़ा धो दिया। अर बोली, ए, मन्नै के जाण, या दाई, मतलब, इस बेईमाना में आवै थी। तो जीजी पाछै वा आई, थोड़ी सी देर पाछै दाई, उन उघाड़ की देखी तो माथा में टिक्की कोनी। हाँ, दाई कै तो लागी आग। बोली, या छोरी किसनै उघाड़ी सै? बोली, मन्नै उघाड़ी सै, मन्नै नुहाई। बोली, तू मरेगी। तो या तो छोरी बहुत उसी सै, अक तेरे पर दोष लागेगो। बोली, मरूंगी न तो मर जाऊंगी। हाँ। मेरी बेटी, मन्नै 9 महीना पेट में राखी, जब ना मरी तो मैं क्यूकर मरूंगी? हाँ। बोली, अच्छा। तो दाई नै जी जेठाणी आगै भी बता दी, सासू आगै भी बता दी। हाँ। तो सासू तो कह मैं नुहा द्यूं, हाँ। जेठाणी कह मैं नुहा द्यूं। बोली, ना, मैं तो अपणी नै आप नुहा ल्यूंगी। हाँ। नुहावै धुआवै जीजी रोज अपणे तड़कै उठै, मुंह उघाड़ै छोरी को, उठै जब सोना की बिंदी। ऊंको तो जीजी घर भर गयो। हाँ। दो ऊंका छोरा था पहली। हाँ। तो छोटा छोरा नै बेरो पाट गयो, भैया, आंख बांध के तो तेरा या सोना की बिंदी रोज लावै सै। तो माँ बेटा बतला लिया, अब इसनै ब्याहवां कोनी, हाँ। अर कुंवारी राखांगा। जै इसनै ब्याह द्यांगा, तो ये सोना की टिक्की तो कोई और कोई लेगो, हाँ। अपणै तो ना आवै। अर जीजी बाप न्यू कहवै, अक देखे, 10-11 साल की छोरी होगी, पहली कन्या नै ब्याहया करता, पाछै धर्म ना होया करतो। हाँ। बोले, म्हारा हिंदू धर्म में अर छोरी नै कुंवारी घर में ना राख्या करो, हाँ। म्हारै पाप चढ़ै सै। अर तन्नै 10-11 साल ये सोनू घणू ए, 10-11 साल तन्नै सोनू घणू ए ले लिए। अर ये बात छोरी नै ब्याहवांगा। भाई ठीक सै, जिसकै जाएगी वो ले लेगो। के आंट लागै सै, बाप की या मन। तो न्यू बोली ना, कोए ब्याहण नै जब ब्याहवै सै ना, तो कोई इसो बर देखिए इसको, ना तो उसके माँ बाप हो, और ना उसके काका ताऊ, ना भाण, ना भाई, ना कोई रिश्तेदार। हाँ, तो छोरा नै बोली, और के बेटा, इसनै ब्याह द्यांगा, उसकै फिर घर जमाई राख ल्यांगा। हैं, तो वा बिंदी अपणे ही रह जाएगी। हाँ, दे लालच। तो लालच कर्यो, बोले, और के ठीक है सै। न्यू बोले, ना, बोले, ठीक सै, मैं इसो ही देख आऊंगी। वो जीजी चाल पड़्यो, वो सेठ तो, वो पहले तो गरीब थो, पाछो सोनू शानू हो गयो, तो घर आच्छो बढ़िया तगड़ो काम बण गयो। चाल्यो, चाल्यो जीजी, वो बण में गए, तो बण में एक झोपड़ी घल रही, और वो झोपड़ी में एक छोरो। वो छोरो बैठ्यो, वो जीजी अपणा लाकड़ी लुकड़ी काट ल्यावै। वो बचपन में होती ही उसका माँ बाप मर गया। तो अड़ोस पड़ोसियां नै किसे नै दूध दे दियो, किसे नै सीत दे दियो, किसे नै आधी पद्धी रोटी दे दी। वो खा पी के नै न्यू गाभरू हो गयो। उन न्यू सोच्या, क्यों किसे कै तू भाई मांग मांग खा, अपणो धंधो कर ले, खा लिए। लाकड़ी लुकड़ी काट ल्यावै जीजी, किमे बेच आवै, किमे तो अपणा खा ले, किमे पैसा बच जाए। उन बचा बुचू के अपणी झोपड़ी घाल ली। तो गयो तो बोल्यो, भाई बैठ, बोल्यो, आओ बैठो, मूढ़ो घालूं, पीढ़ो घालूं, बैठ जाओ, चा पाणी पियो। न्यू बोल्यो, ना मैं चा पाणी पीऊँ और ना मैं बैठूं, मैं तो तेरो रिश्तो करण आयो। बोली, मेरो रिश्तो के करोगा? मेरा तो ना कोई रिश्तेदार, ना भाण भाई, ना मेरा कुछ भी कोन्या माँ बाप। न्यू बोल्यो, ना मैं तो तेरो रिश्तो करूँगा। ओ जीजी, वो तो नारियल दे आए और अच्छे सोनू दे आए। क्यों सोनू का तो घणो इकट्ठो हो रहा तो 12 साल को। बोले, देखो, मन्नै ना तो सोनू चांदी चाहिए, मैं के करूँगा, मैं लाकड़ी काटण जाऊँ, कोई चोर ले जागो, इसनै तम ले जाओ। बोले, ना जीजी, ब्याह को टेम धर दियो। बोले, फलाणा दिन तू आ जाइए, नहा धो के लत्ता पहर के बढ़िया। बोले, लत्ता बढ़िया मेरे धोरै कोनी, मैं तो जिसो सूं उसो ए। बोले, ठीक सै, तो तू इसो ए आ जाइए, इसो ए आ जाइए, अर मैं तेरो ब्याह करूँगो। तो जीजी, वो के नां सै चाल पड़्यो, वो तो चल्यो गयो अपणे घर नै। अर जीजी वो जाके, अर वो छोरो चल्यो गयो अपणा जीजी। चल्यो गयो तो ब्याहण चल्यो गयो तो जीजी उसका बाप नाला सिला बांस कटवा के ना जीजी फेरा फेरा दे के। अर जी वा माँ बोली, फेरा दे दिया, ब्याह हो गयो। इसको कुंवारपण उतर गयो। अर इब इसनै घालां कोनी, इसनै उरै ए राखांगा। बोली, घर जमाई रह जा बेटा, तन्नै उरै ए राखां। बोली, मैं घर जमाई रह के के करूँगो भाई, मेरै गैल घाल द्यो। न्यू बोले, ना, घर जमाई राखांगा। ओ जीजी रह गयो, रह गयो तो न्यू बोली उसकी माँ, छोरी की माँ, बेटा, इसको तड़कै मुंह मैं देखूंगी, तू नहीं देखेगो इसको मुंह पहली, तन्नै बता दी सै। न्यू बोल्यो, ठीक सै, मैं क्यों देखूंगा? वो भी न्यू सोचे भाई के मान का सुन होगो। तो माँ बखते जाके जी उसका माथा पर तो वो मुंह गाड़ के, अर वा टिक्की तार ल्याई सोना की, अर मुंह ढक के न उठी सोगी। तो वो उठ, वो ना 4-5 दिन हो गया, बोले, यार रोज तड़कै आवै सै, अर या मुंह उघाड़ के फेर उल्टी चली जा सै। बोले, आज तो मन्नै मुंह देखणो सै, देखी जाए के मुंह हो। दूसरे दिन जी जो छोरा नै उसको बखते मुंह उघाड़े तो उसका माथा में सोना को टिक्को। उन तो वो टिक्को तार लियो, तार लियो तो गई वा पाछै देखण, उन टिक्को ना पाया, उनकै तो लागी आगी। छोरा ताई न्यू बोली, बेटा, इसका तो बेरो पाट गयो, आज इसका तो माथा में टिक्को सोना को लाग गया। तो न्यू बोले, माई के करां? न्यू बोले, करां के? कुंवारपणो गयो उतर, कोई न्यू तो कह कोनी, यार भाई, छोरी कुंवारी सै, अर मारे। हाँ, अन नदी में गेर्या। बोले, जीजा चाल घूम फिर के आवांगा, नदी में नहा के आवांगा। न्यू बोले, देख, मन्नै तो नहाणू को आवै, तैरणू ना आवै, मैं डूब जाऊं। न्यू बोले, ना, मैं नुहा ल्याऊंगा तन्नै। ले गयो जीजी, ले गयो तो थोड़ा थोड़ा पाणी में तो उसको हाथ पकड़ी रहे हो। अर जब पाणी को आयो झाल आछो गहरो नदी को, उसनै तो जीजी धक्को मार के अर आ गयो, आ गयो तो जीजी महादेव पार्वती जाण लाग रहा नहर के ऊपर अपणा सैर करण। अर वो एक बार ऊपर नै आवै अर एक बार नीचे नै आवै। पार्वती बोली, महादेव, यो तो देख तेरो भगत सै, वो भी व्रत करया करतो। हैं, अर बोले, इसकी बहू सै, वा बरती बासी, इसनै देख्या बिना वा कहाणी नहीं सुणै। हैं, अर वा तो पेट में ए तेरी भगतणी थी। उसने तो कद की भगतनी थी, यो तो तन्ने बचाणू पड़े। बोले, पार्वती, क्यूकर बचाऊं? बोले, चाहे क्यूकर ए बचा। बोले, तेरा यो गमछो सै ना, यो कर दे जीजी। उसका नी ऊपर ना हाथ करया तो महादेव ने तो लंबो बधा के उसका मन कर दियो। वो पकड़ के लिकड़या। बोले, भाई, तन्ने मारूंगा। आ गयो, घर में आ गयो तो बोले, तन्ने कितनी देर लगा दी, कितना गयो, मैं तो कहानी सुनूं ही, व्रत खोलूं ही। बोले, मैं नहाण बड़ गयो और फिर लिकड़या पाछे मन्ने न्यू सोची, तू फेर नहा ले। उन फेर भी न्यू नहीं बताई यार, सालो धक्का मारया हो। बोली, अच्छा ठीक सै जीजी, कहानी सुन ली, व्रत खोल लियो। बोली, यार, यो तो आ गयो। बोली, माँ, मैं के बताऊं, मैं तो अच्छी गहरी नदी में गिर के आया। अर मैं तो दिख्यो ए कोनी जब घर में आया था। तो बोले, आज न्यू कहे, आज इसने बन में ले जा, बियाबान जंगल में, अर इसकी नाड़ तार की, ऊँ तो कोथली में घाल ले, इसके शीश ने तो घाल ले ये कोथली में, अर हाथ पा काट के इसकी झूंपड़ी कानी दे दे। आपको ये खा लेंगा जी जिंदा। ये जो तो के करो, बोले, चाल जीजा घूम के आवांगा, घूम फिर आवांगा, सैर कर आवांगा। जीजी चल्यो गयो, चल्यो गयो तो बियाबान जंगल में ले जाके जीजी वो झूंपड़ी धोरे जाके और हाथ अर पा तो न्यारा न्यारा कर दिया। अर जीजी वो तो शीश न तार की नर एक लाल कोथली में घाल की और घर ना आए, घर ना आके नर बुखारी में धर दी। जीजी फेर महादेव पार्वती जाण लाग गया। बोले, महादेव, उत नदी में तो बचा लियो, फिर ये तो फेर ईब क्यूकर बचा, ईब क्यों? बोले, बचाणू पड़े। देवा बेचारी बैठी सै, तेरा व्रत कर राख्या, और पेट में इतनी भक्ति करण लागी थी, और यो तो बचाणू पड़े, उसको सुहाग तो तन्ने राखणू पड़े। ये बोले, ए भोली पार्वती, मैं क्यूकर बचाऊं? जै शीश तो होए तो मैं जोड़ दूं। शीश ने तो वो ले गया, ये हाथ पा जोड़ के मैं के करूं, शीश तो कोन्या। ने बोले, ना, चाल, उनके घर में चालांगा। कि जी पार्वती तो बन गई बीवी, और महादेव बन गयो भिखारी। दोनों चल्या गया घर में। घर में जाके ने बोले, भिक्षा घाल माई। तो जीजी भाई, और वा बिल्ली चक्कर काटती आंडा, बुखारी में शीश धरे, उन तो बेरो पाट तो पार्वती तो, तो वा बहू छोरा ब्याह लिया, बहू ने बोली, जाए भिक्षा घाल्या। बोले, तेरा हाथ की भिक्षा ना ली। छोरो गए तो छोरा का हाथ को ना ली। और बाप बेचारो बेटी के बल। तो ने बोले, जो घर की मोरधन सै न, वा मेरा भिक्षा घालै। और बुखारी में तै घी ल्यावै। और जै एक भी दाणो नीचे पड़ गयो तो मैं भिक्षा नहीं दूं। महादेव शिव जी बोल्यो, तो भाई ना मान्या, ना मान्या तो बोली, भिक्षा तन्ने देणी पड़ेगी। जीजी वा बुखारी में तै आंदड़ो भर के ल्याए ना, इतनी बार में बिल्ली रो कोथली ठा की जंगल में भाज गई। जंगल में भाज गई तो भिक्षा घाल की गई, बुखारी कानी तो वा कोथली ना पाई। ने बोली, बेटा, वा तो बिल्ली नहीं थी, वो तो कोई चमत्कार था। और वा तो शीश ने ठा लेगी, के करां? वा जीजी लेगी उसने शीश ने, भोला और पार्वती दोनों चल्या गए उस छोरा धोरे। जीजी वो तो अपना तुम्बी तो पाणी की जल की राखे सै धोरे। वो ना जो जल का छींटा मार के हाथ पा जोड़ दिया, शीश जोड़ दिए। और वो छोरा जीमतो कर दियो। ने ले, ले भाई, नदी में तै बचा दियो, ईब बचा दियो, ईब तेरी मर्जी, तू के करेगो? तो ने लो महादेव, ईब मैं के करूं, मारे तो मन्ने फेर भी गावे, वो तो लालच मारया तू, मेरे तने एक जतन बताऊंगा। और तू चल्यो जा, तू नहीं मार में खागो, तू चल्यो जा, तेरी झूंपड़ी का जगह सोना का तो महल खड़े कर देंगे। और उरे तेरा भाई, बंधु, काका, ताऊ, रिश्तेदार, उरे नगरी बसा देंगे। और तू जा, और तू जाके यो उसने दे दी भभूति, गंगा जल दे दी और भभूति। ने ले उनका घर में छिड़क दी, वो सारा सो जाएगा। और उनका बाप पर छिड़की मत। बोले, ठीक सै। जीजी वो छोरो आ गयो, आ गयो तो उन तो सारा पर कर छिड़क दियो, जीजी वो सारा सो गया। और जाके उन छोरी के बाप ते बोल्यो, पिताजी, मैं तो लेण आया सूं, मैं ले जाऊंगो। और न्यू न्यू मेरे साथी ने या कहाणी, उसने सारी कहाणी बता दी उस ताई। न्यू ले बेटा, ये तो ये सोवै सै, और तू न्यू कर, तू रात में लिकड़ ले लेके इसने। जीजी बाप ने वा छोरी विदा कर दी उसके साथ, और वो तो चल्यो गयो। और जब वो तड़का ही उठ्या तो उन्ने तो ना तो छोरी पाई और ना और कुछ पायो। बोल्यो, अरे, वो तो भाई जी गयो। न्यू बोल्यो, माँ, मैं तो हाथ पा न्यारा करया है, पर शीश न्यारा हो रहा। बोल्यो, शीश ने वा बिल्ली ना थी, वो तो कोई चमत्कार थो, तो शीश ने तो वा बिल्ली ठा लेगी। तो जीजी चल्या गया दोनों धणी फिर जीजी जाके सोना का महल में, और जीजी चौगरदे उनका माँ बाप भी आ गया, बन गया जीवता, और भाई भाण भी आ गया जीजी, अड़ोस पड़ोस में सारी नगरी बस गई। सब न्यू करें, हे भगवान, जो इसने महादेव पार्वती ने, जो इस छोरी ने जो फल दियो सै ना, इसो मालिक सब ने दो। देख, एक पेट में कन्या भक्ति करण लागी, वा माँ जीजी ल्या के नर कीड़ा की कुंड में गेर दी। धर्मराज के ले गया वो माँ ने कीड़ा के कुंड में, और वा रोवै अर पीटे, वो फिर छोरी को बाप ने बोल्यो, जिसी तने करी थी, वा तेरा आगे आएगी। जिसी करेगी, वा भरेगी, या करणी भरणी जीजी, या कहानी थी, किसी लागी देखो।